10 आदमियां रे यूं धड़कन दूजती कि कई गलती कर देवां तो अठे मारना है। अतरो तेज हो आपणे, खाली हरदार नाम राजपूत आदमी ज नी, राजपूत लेडीज दोई बराबर ही। धीरे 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 आपी कमजोर वेता रिया, कमजोर वेता रिया, कमजोर वेता रिया। आज आपणी असी दुर्दशा वेगी कि आपणे खबर ही नी कि आप हां कोण, आपणो धर्म कई। सही बात। दारू आपणे अठे आयो साहब 350 वरों। बाबर रे समय में मुसलमान दारू पीता, मंगोल चंगेज खां री औलाद है बाबर, ये दारू पीता। अणी अठे देखियो साहब, दारू पियाला तणा हरदारां नी लड़ी सकां। क्यों नी लड़ी सकां? एक हरदार गर्दन कटिया रे केड़े 2.5 घंटा, 3 घंटा तक लड़ाई करतो वगर माते। एक उदाहरण नी, हूँ आपने 100 उदाहरण बताई सकूं। और सती वेती जो ऑटोमेटिक आग लगती, बठे माचिस खड़ी नी नाखणी पड़ती। आपरी सती माता तो वे, सती माता तो है आपरी अठे नी। कठे न कठे तो वे सा। सतियां तो पहले वी थकी है। तो सतियां वेती जो साफो हाथ में लेती न तलवार हाथ में लेती, तो जठे ऊभी ऊभी बळती। अतरो सत हो, वो कठे गयो सत? और आदमी वगर माते लड़तो। कल्लाजी महाराज लड़िया, जो पाडन पोळ, राम पोळ लड़ता आया, जो ठेठ पाडन पोळ पे आईने वणारो धड़ पड़्यो। धड़ नी पड़्यो, मातो कटीन वठे पड़्यो वणारो। वठे कठे धड़ 36 किलोमीटर जाइन वणारे जठे हारो हो, वठे जाइन पड़्यो। अच्छा, आप एक नी, हूँ आपने हजारों उदाहरण बताई दूं। वगर माते लड़ता, किधर लड़ता? वो सत हो, वो सत कणी हो, खान पान हो, अणी शरीर रे मांयने अंग, अणी काया रे माते वणा अपवित्र नी काया। पवित्र खाता, जनेऊ धारण करता, शिखा राखता, सुबह यज्ञ करता, खोटो बोलता नी, खोटो खाता नी, खोटो होचता नी। आज कई वीरो, दारू खाई रा, मांस खाई रा, यो एक षड्यंत्र है। और यो षड्यंत्र चालू कठूं वियो, मूं आपने बताऊं। ये मुगल आपणा देश में मुसलमान आया, ये अणी देश रा हा जठे रेतड़ो ही रेतड़ो है। ये अरब कंट्री में आया थका है। बठे रेतड़ा में कई वे, साग वे नी, सब्जी वे नी, हरियाली वे नी, पाणी है नी, नेर है नी, बगीचो है नी, कई नी है बठे। बठे खाली एक ही चीज है, टांडा चौपा, ऊंट मिली जाई आपने, भेड़ मिली जाई, गारा मिली जाई, बकरा मिली जाई, हाल्या मिली जाई, अशो जीव जंतु ज बठे रे। तो जीव जंतु ने काटीन ये लोग मांस खा। आपणा अठा रा मनक मांस नी खाता। आपणा अठा रा मनक अगर मांस खाता तो मने एक बात बताओ आप रे, के घरे देवी देवता रो धूप दो जो कणी बकरा रो मांस काटीन वणी खीरा माथे दो कई? आज भी नी, धूप नी लागे। हरादारा में पूर्वजा रो धूप दो आप, तो खीर पूड़ी कागला ने नाखो, मांस काटी बकरा रो टुकड़ा नाखो मेड़ी में? खीर पूड़ी लागी। खीर पूड़ी नाखी रा। गणेश जी रो धूप लागी रो, गोल रो लागी रो, श्रीनाथ जी रे 9 लाख रुपया रो भोग चार ही टाइम सटी रो, पण इमें मांस रो एक भी टुकड़ो है कई? एकलिंग जी रे चटी रो मांस रो एक भी टुकड़ो है कई? होली दिवाली पे लापी पूड़ी वणाई रा, आप मांस क्यों नी वणाई रा? आज मुसलमानां रे ईद वेरी, सरेआम मांस खाई रा कि नी खाई रा? मने एक बात बताओ, बकरा ईद वेरी भी छाने नी खाई रा, चौड़े दाड़े खाई रा। हिंदुआं रो एक भी त्योहार आप मने बताई दो, जणी त्योहार रे महीने मांस रो रिवाज वे, तो मांस रो धूप धड़ीको लागे, कणी भी देवी देवता रे, एक भी देवता बताई दो, चुंडावता रे बायण माता रे पड़दो करीन पछे बकरो काटे। झाला रे माताजी रे पड़दो करीन पछे बकरो काटे। भाटिया रे माताजी रे पड़दो करीन पछे माटा, हाँ, पड़दो कणी मात्र करी रा हो? नाम तो की रा हो, जय माताजी लेन तो प्यालो पी रा हो। पड़दो कणी मात्रो कर रा हो? पड़दो अणी मात्रो कर रा हो, डेल पड़ी गया। माताजी तो आज नी ले रा, आप ही डेल पड़ी गया। अणी माते वणी गेले तो जाणो ही है कि आदत पड़ी गई आपणे, लेकिन माताजी रे आज भी पड़दो वीरो। आप अणी चीज ने नी समझी रो। शिवाजी महाराज ने तुलजा भवानी हाथ खड़ग दीदो है। और चित्तौड़ रा महाराणा हमीर सिंह जी हा जे उनवास रा हा, पण अने बायण माता हाथ खड़ग दीदो, अतरो सत हो, वो सत कठी परो गयो? वो सत गयो सा अणा मुगलां रे आया रे बाद में, अणा मुसलमानां रे, तुर्कां रे, लोधियां रे, ये जो आया, अणा ये जो बाहर रा जो इस्लाम ने मानवा वाला लोग है, ये आया, ये मांस लेने आया हाथे। अणा हिंदुस्तान माते राज कीधो और राज कीधो ने आपी